इतना चिंता मत करो, मुँह ना मरद है हमार जान के का करी। गोला तुम खुश रहा बानी ठीक ना? हां बच्चा कुल ठीक। अरे आग लगाओ ना हो बूढ़ा भाई, चीज जाई जैसे जाए दो साली दे दहलू ना, अब हम जाते हैं ना, ठीक ना? तो जी जाओ आई डाला तो काहे ना आवस जान देना जना रउआ सब सोचिला जानो कि भूत प्रेत लेखा अकेले रहो, एकरा हितई गनई में के केहू मत आव। बिसमा दे मागल बुढ़ऊ तारा हमार जीजवा आ गेल ना, तार बिसमा दे मागल होई। हमारा काहे के माई हो? हां हमारा का जरूरत बा? तो जीजा आवत बाप आवत चाहे कोई आवत का नोड़ले रही ना कि आई के ना आइल केहू हमरा घर नहीं खियावता, कोई नहीं खे जात। देखा ढेर बड़ा था फटार फटार कहियो ना दूध देवे के आली ना, देखा कि पतो आओ कि का आओ हरामी कहीं की कितना ही मुंह लड़ावत हरामी रे। मैं लइका सार साकवले तो एकर मजा ला। अबे जे बनी का जी अकादू हब लगर भैंस तनी का हम नहीं हां आके नेटवा दुए में देना लग धरम ना इना किया तो लगबू फन फना जनते नहीं खुआम के हम हरामी कहीं की। ऐसन ऐसन बात बोलेलन ना, अगर ससुर ना रहता ना तो देख लेता ताकि हम का करती घर से बगेत देती। लेकिन बूढ़ गुजरू बानी ये दादा बूढ़वा आग लगावन ह ई कहे मत के हरो कि नहीं ओकर पहुनवा आइरल ह। एको गो बूढ़ा बाबा सन न के पूरा गांव में ह पोतन बूढ़ऊ बाड़न के अपना पतो के चीर पूरा गांव में लुटेलन कि हमर पतोहिया हैसन हिया होइसन हिया हई करतिया हो कर सब कुछ बेचारी खाना पानी सब कुछ देले करेले, तब कहेलन न कि हमरा के कुछऊ ना करेले। ए बुढ़वन के परपराए की आदत है परपरात से तना ए कारण पूरा दम अठाई डालेल बैसा सनक जाइबा बाना सा कहीं की तरह की दो धा दे रे त घर के लइका जवन बाड़ा ना तब सियान हो गना बच्चा रह गइल बना इज्जत चल जाई सा ओहर त ताश खेलत रहत ना सा खाली हाला करत रहत माथा मरेंगे एकदम तेरे मैंने भैया बाबू हो जा का करता हूँ नरे न का बाबू का होता ए जवा ढील है रहता है हे का ढील हेरा तर उ हेरी नु छोड़ा करा के तू सार हेरेला हम हेरेला हम हेरो खाद लिया देले बनी कनी काल चलो ठीक बा चलत है कनी कि तो सड़ुइया आइला भेट उठ कइले है सड़ुई आई रहल हैं? कब अबे होता 5-10 मिनट 5-10 मिनट होता पता तो नहीं क्या हमारा आइला घरे हां गोड़ो लगले हम सर समाचार पूछत रह कहीं ठीक है तोर मौगी के ना हेता गो जीव हो गइल बा कहियो जीविया ना राखी निकाल के जइया लागब दू है ना समझ में आ जाए कुछ खाए पिए के मंगले बिया का पूजा तो कुछ रहल ना रे मिठाई उठाई नहीं खेले कुछ ना ले ना खड़ा होके बतियावत ना सारा एकदम जरल हो सका अब की जा ये खाली चपले रहनी ओकरा खूब अब वैसे ना पूछता नहीं हम लफड़ा भइले उगरिया हां तो आज कैसे मुंह उठा के आ गेल रे का नहीं तो कहले कि हम अइबे ना के पबो दुआरी पर अपन पतो हम कहतनी मेला रुके अपन समझा दे पतो हमर मुंह से रुका ओकरा पूछे के पड़ी हैं ओकरा पूछे के पड़ी पूछे का पड़ी आ ना मानी तो सनकाई दिया सब भैया अरे मारलस जरा हटे दैया पचड़िया आरामी कहे की तारा इहे काम रह गइल बा चुपचाप बैठ ना गाय भैंस के चक्कर में छोड़ अब गीत गाओ भक्ति आ खेत तनी में देखत रह बस 2-4 गो रखब निहार जाना तू का हुआ हम तारा नहीं पता कहीं प्रधानमंत्री हवा कि वही राजा पखाइब प्रधानमंत्री ना लेकिन तारा खाए भर कमाई कटार कमाई देखो घर के काम होते नहीं के कमाई जिंदगी भर 5 बीघा खेतवा हमन बो तनी जो हौ जोन आइल बिया ना हां लौरी माई लहरी मई हाँ बिया माई त मरिए गईली अच्छा अब उ जौन आइल बिया ना जौन मौगी तोर हाँ। लौरी माई है ओ करे ना अब साया जौन है ना खूब अपन फिचत रहा घुसत रहा जा अब उल्टा से माने ऐसन बुझत तर अभी ओकर क्लास ले तनी जा सारा कुछ भी ले तो चल जा खेतवा पर ओ जे रख के आइल बनी एगो बाल्टी ले लो सजे के चल के छीट दिए ये बेरा
जो समझा दे आओ तुम पीछे हाँ, चलो। जो जना तक सर हमारा नियन आदमी रे केतना बना देल आई एगो साला बाटे तक खाली फुटानी दम झारता डंगन गनगन पतो पतो के कब वो रमिया से मुंह है ना लगाव सनका के रख देती है करे दीदिया तो लूर ना निकला गेला तो जाना तोड़ी कि फोन आई तो हम उतना बतियाइब ना। अरे तो जीजा आई रहल हवन तो देले हनी तो गोइल ना हवन 5,000 रुपया कसम बचात बचात बचैले रहनी तो उनका के बोला के देले हनी तो का तोरा सब झूठ बोलत रहन का पागल न बड़ू तोरो सक बेमरिया हन रे कि हम मर्दा जाना तक दूसरा ले बतियावत हवन कहीं गोइल बड़न कहीं ना गोइल रहन हमारे कहाँ आई रहन पैसे देले हनी त गोइल हमन पागल कहीं का आई तेरे फोन नत कर सना जब तक ले हमार मर्द के दिमाग में समझ में ना आई तब तक से जान जासन न कि बोलल बतियाल हम कम कर दसन न त बगे दियसन घरवा से तम नाम घर के रहब ना घाट के रहब। करत ये भाई है जा हम सोचिला कि केहू मत जाने कि जीजा या साली में का होला या का ना होला तब का ठीक बा रखसन मैं जान गनी हम केहू ना जाने ना मैं जाने का होला का करे रे घर हमरा के उहे केहू है अभी के कना लेत ले हो जीजा का करे जीजा तोरे ले जा कहाँ मत जीजा बड़न बोलबे झूठ जीजा नहीं खनाइल जी फिर अभी झूठ बोलती है खुल के आवत देवी ना तो हम बरियारियो लिया नहीं ऊपर तो हम बहुत दिल बा हाँ तो बोल सच सच बोल पढ़ा मत हमारा के बहु बतेला ना का बाबू बतिले हवन क्या ही रहल सड़िया झूठ न बोलता रहन बड़ो खाना माता ना दिलन तो पकावत है ना मैंने खाना ना दिला तीना कहीं के खाना नहीं खा दे कहीं सड़िया आइल बा तेज बनेले ढेर सच सच बोल अभी बतियाओ तो जीजा जीजा कोइले रहले ह तो हम जीजा ले थोड़े बतियात रही एकर से बतियाओ तो दीदी ले का दीदी से कहतले कहले ना कि जीजा साली में का होला भेले तब न तोर दीदिया कहनी हो का करे रे बोल जल्दी बोल ना तो देख चप्पलो निकाला हो लेबे खातिर नहीं रहा हम देली ही तो गोइल हवन का दिल है रे तो काहे कर दिल काम रहला उनकर कौन काम रहला का उ ना किस्ती जमा करे के रहला तो किस्ती के ठेका तू ले ले बड़े पैसा मांगत रहन कि लोन ले लेबे पर किस्ती जमा करे के बाटे तो वही से देले हनी तो ले ले हमना गोइल हवन हम तोरा से मांगत रहनी होते का कहले सबेरे कि पैसा कहाँ बा कहाँ से गेल पैसा कितना दे हो 5,000 अरे अब तो तोरा के बोल का करी अब ना दे दियन आ हम तोर खा जीती खेत में बिया डाले के रहे तो तोरा से कहनी कि पैसा से कुछ धैले बड़े 1,500 रुपया तो दे तो का कहले काहे के दी कमा के दिले बड़ो धैले बनी हम तो ओकरा के दिल रहला कमा अब ना के देब खात रहे हमार पियत रहे हमार पहिनत रहे हमार हाँ अब ना देब बिना पूछले कबो ना देब बिना पूछले अब दे दिल बड़े उ दे दियन अब देखते हमारे सबरा तो नहीं खेते लागता का हाँ यही से ओकर चक्कर में पड़ल पड़े थे झूठ सच के काहे कैसे कहत झूठ सच कहत नहीं एक खाली बोले तो पलंग पर सुता दिहले अपना हाँ तो जीजा आवन तो का गुल सुत गुलन त आ हम दूसरा सुता नहीं तो कहीं तरह बाइले काहे सुतब तू कैसे सुते रे चल बतिया तोरा के पहुंचाई नहीं हर तोरा चल कहाँ बा ओ जीजा के कोई का पहुंचा चल कही कि जीजा साली के कहब कि आइल हल्ले के गइल है से पीछे से हम पहुंचा देनी है अब ये खर्चा चलाई चल चल